जी पापां वाली। जेह्ड़ा बीज कर्मां वाला, ओह्दे बेड़े। अच्छा, ये तो सुना ही आप सबने ना, इसको रहने देते बोलना। हाँ जी, साचे दरबार की। तो चलेंगे ताली के साथ। राम नाम दी क्यारी बीज, पापां वाली।